हमरिया भोला जी के दुई गोललनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी हमारे शिवजी के दुई गोललनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी ब्रह्मा के बटने हो विष्णु के बटने नारद जी के बाटी ले हो रातनमा नारद जी के बाटी ले हो रातनमा नारद जी के बाटी राम के बटनी हो लक्ष्मण के बटनी हनुमत के बाटी ले हो रातनमा हनुमत के बाटी ले हो रातनमा हनुमत के बाटी हमारी असी भोला जी के दुई गोललनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी कृष्ण के बटनी बलराम जी के बटनी भक्त लोग के बाटी ले हो रातनमा भक्त लोग के बाटी ले हो रातनमा शिष्य लोग के बाटी ले हो रातनमा शिष्य लोग के बाटी ले हो रातनमा शिष्य लोग के हमारी भोला जी के दुई गोललनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी ले हो रातनमा दुनु हथवा बाटी।